दाई, देख तो तेला। का खनत हस चाची? जिमी कांदा। का करबे एला? लेगबो रायपुर धर के। रायपुर में का करबे त? रायपुर में संग खाबो, होते, उल्टा वो कर देबो। तोर गैस खतम नहीं होही? नहीं होवय। कुकर में जल्दी बुला लेते। ओ, देखाच तो डरे। नमस्कार, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल मनी टंडन सीजी व्लॉग मा। त संगवारी हो, देखा हमर गांव मा आए हवय फल्ली बेचाए ला, अउ 100 के 1.5 किलो देवत हवय संगवारी हो। अउ फल्ली मा भारी स्वाद। अउ कोन गांव के हरे ए भैया ह, तेला मैं नइ जानव संगवारी हो, बतावत भी नइ हवय मोला। अब फल्ली वाला चल दिस संगवारी हो, मोर लइका रोवत हेवय। अउ एती लक्की 1.5 किलो फल्ली ल बाल्टी म धरे हे, देखव दे, सब ला बड़े का? नान नान हेवय। लक्की, का साग रांधत हस लक्की? बता त लक्की। अदे भजिया, कढ़ी भजिया, ओती मिर्चा अउ प्याज, टमाटर भुंजात हे। अउ एदे मही, दही। ए गौतमीन बइठे हे, अपन देखत हे, अपन बेटी ला रांधे ल सिखोवत हे। कइसन रेंगत हे कछुआ। ओ, रत्ती खाए। मैं गाँव आथन, कइसे दिखथन, देखा तो। अभी भुरमुंग हो जाथे ददा ए मन ह। आगी बरत तो लक्की। पैरा म नइ भूंजत हे, करइहा म भूंजत हे। ए वाला मस्त लगथे, क्या लक्की? करहे पैरा के कुरंधा। नहीं आए कुरंधा भैया। आथे कल तो निखिल मन करत रहिथे कुरंधा कुरंधावत रहिथे। कहाँ हमन बने नहीं खाइसे? कुरिंधा कुरिंधा था जब। ओ दे तू ऊ कुरहात तो रागी। एमा सोहन सोहन बिकट मिठाथे ना दाई। हाँ, सोहन सोहन मिठाथे सोनू। सोहन सोहन। कइसे दिखत तोर गत हव? ए मुच मुच करत देख ने। है ना? ये मोर सोना बेटी गाँव आके कइसे खुश हे। मुआ, ये दादा। मुस्कुरा देथे ले, मुस्कुरा दे सोना। का का खाए पी डरे हस? इहाँ आवत आए हे तब ले एकर खवई पियई चलत हे। कछुआ ल अंदर कर डरे वो मोर सोना खेलही। बाल्टी में ही। का बेटी दिखत हे? ये महतारी मोर झंगली नसा ना, मैं चुक ले कहत ना वो। मुआ। ए दे, अब भुंजा गे फल्ली, देखा तो संगवारी होवा, कइसे भुंजाइस, कतका सुघर तेला। अब एला हमन खाबो। जल्दी जल्दी आवा। ओ बेटी, फल्ली खाबो रे, लक्की दीदी भूंज डरिस रे फल्ली, ए दे। अब भुइयां म परोसी, देखा ना संगवारी हो, ओ दे। हम परोसत हे फल्ली रे तोर दीदी, हे दे, हे दे, हे दे, हे दे, हे दे। हे, हे, हे। ये नहीं भावा, रोल धर लिस। गाड़ी मनखे मन नहीं भावत हो। लेन तोर खाए के टेक्निकल ला देखान चाची। टेक्निकल ला कैसे खात हूँ? ऐसे फल्ली को छीलते हैं। ऐसे मुंह में जाते हैं, एक थोड़ा नमक है। तालियां, तालियां। अब रानू खवई ल देखना हे। चल तो रानू, ताके कैसे फोकला खावत दे गरीबी ने। दाई चल रहा है, दाई दिल्ली में। दाई खाके बता दे, दाई। हमर सुनहरा मस्त खावत हे, फोकला ल खावत देख, हे। दाई कैसे खावत हे। अच्छा, कैसे खावत हे? मैं टुकनी दाई। नमक ला कैसे का? भाई, भाई। सुनहरा। अबे, हत हमर चोकला ल खावत हे। अब लक्की कैसे खाए? मुंह ला लुका लुका। उसको देखते हैं। चलो जय। ठीक तो करत हे। उसके हाथ से देखो, हंसी की वजह से फल्ली भी नहीं टूट रहा। अब देखना, मेरे बड़े दीदी है ना ये। देखो, देखो, जबड़ भी जाए। देखो, एक फल्ली बीच से नहीं टूट रही। हंसी में नहीं टूट रही। हाँ, कैसे खाती है, देखो मेरी दीदी। हम लोग के सुनहरा किसको खा रही है? इसको खा रही है। अउ एती बर चलत हवय घर भीतर के जिमी कांदा ला खने के तैयारी संगवारी हो। देख सकथव सासू माँ मोर कुदरी धर के, गैंती धर के आगे हवय घर म बेबी दुनों। खचा गे का वो? सना, ए ले, खाबे वो। एकदम लगा के लाइक अच्छा है, ताजा बेबी। चल, दिन में घुसा दो का। बारी कति फेंक दो, नहीं तो खेत में लेके लगा दो। तीर ला देखे देखा निकल। फिर इसने ऐसे में पकड़ना मोबाइल ला। ए लो, ए ले। खांचबे मत दाई। ओए। तो खचाही कैसे नहीं? वो देखे वो। का खनत हस चाची? जिमी कांदा। का करबे एला? लेगबो रायपुर धर के। रायपुर में का करबे त? रायपुर में उसन के खाबो, सुखो के खोइला वो कर देबो। तोर गैस खतम नहीं होही? नहीं होवय। कुकर में जल्दी बुला दो फिर। ओ, दे खांच तो डरे। हाँ, दई। गए वो। गए। खांच दीस। ए अम्मा, निमगा गड्ढा खन दी, थोड़ा चकट्ठा खनती, हाँ। तब अच्छा से निकलतीस ना वो। तो ओला नान कर निकलही, कई खने हो वो। ए देख, खना तो नहीं बना, सब हे खचा। पूरा खचा गे। हाँ, देखो ला भी खने, कैसे नान नान ला खन दे हवो। त घर के कैसे करबो, घर के पटा जही ऐसे भी। दादा, ए सोना, देख तो तोर अम्मा का करत हे। ई, ई, जिमी कांदा खाबे वो। रुके रहे तेला कर। कौन जाग रहे थे, तुमको समझ में नहीं आवे। उही में तो रही तो। बिला में ला खना था। हाँ, ओकर बगल ला खना था। हाँ, खन दे ला। ऐसे निकालत बंसी थी। मुतरी, मुत दीच। हाय दे पने दे दे हमें। ये बस ललावा थी। ओ दे चाची, छोटे छोटे हे वो। हाँ। नान नान हवय। तोर अम्मा कैसे करत हे वो? घर के हंडल लेगत हन ना बेटी। माटी ए जग नहीं हे वो, नान चुट बस निकलिस हे। बने निकलही, तरी में होहय। सब ला पाटा। खरी चले सिखाए दे। बीच ला रोक दे कर ना बेबी, ओ साइड में रोके के तेला। हाँ। मेन जगह बस ला बना कर रोके जानथस? हाँ। हम फेर छुई बाद में। रोक डरे टूरी? नहीं। हो दे। तो जानना च नहीं वो। के कांदा, जिमी कांदा खनई चलत हवय। देखा तो संगवारी हो, हमर घर ये दे लक्की हंडन निकालत हमर घर के ये दे। ना लक्की? चोरा के लेगा। देख, आराम से निकालबे लक्की, खचाए मत। वो खा तो दी। ना, ना। साइड साइड के सती हे, वो एकदम पटावत तेखर सती। निकालो। ए दे निकल गे हंडा। कतका देखा था, पीका कतका फेंकी हे। अउ बीन सब दो छोटे छोटे लगाए काम हे। हवय कांदा ल तुमन जानहा, मैं थोड़ी जान। चल आवे ती बताबे। चल दोती के मन लखन। चल तो आदिस, खन आदिस। मैं वीडियो बनावे खनो नहीं। नहीं बनावे दे, चल। चाची, ऊपर हो रही है। हाँ, हंडा है, देखो, देखो, जिमी कांदा है। हंडा है। वो दे आगू में। दे। हाँ। ये। ना, ना। वो देख, आगू में पूरा नान नान। ये दे, दे। हाँ, फेर हे दादा, वो दे। आदिस खनत त, ओ दे। रुक रे। ओ डोला ना लाग ही डाल देती थी। काला? तो छोटे गेरी वाला मांग। चाची, ये का थोड़ी ना हो? नान नान हे त ऐसे लगत हे। हवा दो बस, वो बड़का दिखत भी होही थोड़ा सा। आ, ए, ते निकलिस हे। ये हवा। चल निकल पीका गया, बिकट हे ना। रायपुर लेगे बर अतके कन खने चाची। हाँ। अउ बाकी खोज खाज के नानमुन ला हमर सास खनही। ना बेटी? ए बेबी, देला अपन अम्मा बर लेगही, तेला चाची लेगही ना। अतना लेग दूँ मोर का। लेग जावे। घर के लेगे पहली होती। अरे हमर गरवा आवत हे। अब बाबू कहाँ हे? बाबू नहीं दिखत हे वो। बाबू, आता है, शीला कितनी कन लावत हस गा? आज नहीं मिलिस हे। एक नंबर का है। नहीं पाया। और जा, जा, नाना भाई। वो आने कांदा लगी।